आज पढ़ा कौन संश्लेषण प्रतिक्रिया। क्वेश्चन कौन संश्लेषण प्रतिक्रिया कौन उदाहरण सह बुझा केमी मन रखा सुविधा हट ए गोटे प्रतिकारक बी गोटे प्रतिकारक केतटा प्रतिकारक दुईटा प्रतिकारक प्रतिक्रिया कला देला गोटे उत्पाद सी यहीटा कौन कह संश्लेषण प्रतिक्रिया यहाँ कौन कह संश्लेषण प्रतिक्रिया तेना गोटे संज्ञा कौन लिखा जो प्रतिक्रिया दुई बा अधिक प्रतिकारक संयुक्त हो गोटे उत्पाद तैयार करती से प्रतिक्रिया को संश्लेषण प्रतिक्रिया कहुए। इंपोर्टाट दुई बा अधिक प्रतिकारक गोटे उत्पाद तैयार करती दुई बा अधिक प्रतिकारक दुई बा अधिक प्रतिकारक संश्लेषण कौन करिए गोटे उत्पाद तैयार करते संश्लेषण प्रतिक्रिया कहुए। ए प्लस बी गिव्स सी कैल्शियम हाइड्रोक्साइड प्लस जल कली चून कैल्शियम ऑक्साइड मैंने कली चून जल संस्पर्श आसले समित चून कैल्शियम हाइड्रोक्साइड समित चून प्लस ताप यहाँ हूँ गोटे उत्पाद ताप को उत्पाद गणाजीवन मैग्नेशियम प्लस ऑक्सीजन मैग्नेशियम ऑक्साइड गोटे उत्पाद तेना यहाँ हूँ संश्लेषण गोटे कौन प्रतिक्रिया ताप उत्पादी प्रतिक्रिया। क्वेश्चन कौन ताप उत्पादी प्रतिक्रिया कौन उदाहरण शब्द कौन ए प्लस बी सी प्लस डी प्लस ताप दुईटा मिसला गोटे मिसला सेम किसी मान ना इंपोर्टाट देख नालिकार कर ताप तेना जो प्रतिक्रिया ताप उत्पन्न होता है ताप उत्पाद प्रतिक्रिया तेना संज्ञा कौन लिखा जो प्रतिक्रिया उत्पाद उत्पन्न होगा संगे संगे ताप उत्पन्न होता है से प्रतिक्रिया को ताप उत्पादी प्रतिक्रिया कहुए। इंपोर्टाट कौन ताप ताप उत्पन्न होता है जो प्रतिक्रिया उत्पाद उत्पन्न होगा संगे संगे ताप उत्पन्न होता है से प्रतिक्रिया को ताप उत्पादी प्रतिक्रिया कहुए। उदाहरण देखा कौन प्राकृतिक गैस दहन कौन दब उदाहरण प्राकृतिक गैस दहन प्राकृतिक गैस कौन मिथेन CH4 फोटा तल रहा प्लस ऑक्सीजन O2 कौन है CO2 अंगारकाम्ल जल प्लस ताप तेना ये उत्पादन कौन है ताप उत्पन्न होना नहीं तेना एक ताप उत्पत्ति। आउ गोटे उदाहरण को आम जो खाद्य हजम हो श्वसन प्रक्रिया सेटा गोटे सेटा हूँ जार से प्रक्रिया कौन कौन जारण खाद्यर जारण को श्वसन प्रक्रिया कहते श्वासक्रिया खाद्य जारणा सर्ट फर्म कौन कह श्वसन प्रक्रिया एक कौन ताप उत्पाद प्रक्रिया। किमी खाद्य मान कौन श्वेतसार खाद्य है धार श्वेतसार संकेत कौन श्वेतसार खाद्य संकेत C6H12 श्वेतसार ग्लूकोज भी कहीपर ऑक्सीजन श्वसन ऑक्सीजन निहाती दरकार अम्लजान 6CO2 6H12 प्लस शक्ति ये शक्ति है ताप शक्ति ताप यहाँ हूँ ताप प्रतिक्रिया। ये आउ गोटे नुआ मन रखता ए प्लस बी री ताप रहा ताप ता भर थी जेहेतु ये उत्पाद प्रतिकार अच्छे भर किसी ताप थी रासायनिक प्रतिकार सी प्लस डी देला ताप निर्णय है बर्तमान ए प्लस बी ताप ये थी सी प्लस डी ताप से थी कि निश्चित टी कम थी कारण ए प्लस बी ताप जहाँ हम सी प्लस डी प्लस ताप ये ताप मिसिकी से हम तेणु तापर परिवर्तन कौन तापर परिवर्तन कहुए कौन ताप परिवर्तन इक्वल टू ताप परिवर्तन इक्वल कौन उत्पादर ताप हेडाना प्रतिकारक ताप उत्पाद ताप मान कौन सी प्लस सी आउ डी मिसी ताप हेडाना ए आउ बी ताप तेणु जेहेतु ताप किसी बाहर तेणु सी आउ डी ताप निश्चित ए प्लस ए आउ बी ताप निश्चित कम हम तेणु ताप उत्पादी प्रतिक्रिया तापर परिवर्तन निश्चित कौन हम ऋणात्मक ताप परिवर्तन कौन हम ऋणात्मक तेणु ताप उत्पादी प्रतिक्रिया ताप परिवर्तन कौन हुए ऋणात्मक मन रखा ताप उत्पादी प्रतिक्रिया ताप परिवर्तन ऋणात्मक अटे। बर्तमान पढ़िया विघटन प्रतिक्रिया तापीय विघटन। क्वेश्चन विघटन प्रतिक्रिया कौन तापीय विघटन कौन गोटे क्वेश्चन उदाहरण सब बुझा देखिए। बर्तमान ए गोटे प्रतिकार अच्छे ना नहीं उत्पाद कत दुईटा उत्पाद अच्छे तेना विघटन प्रतिक्रिया माने कौन गोटे भांगिकी दुई बा तत्वधिक गोटे भांगी दुईटा उत्पाद बा अधिक उत्पाद ताकू कौन कह विघटन प्रतिक्रिया। संज्ञा कौन लिखा जो प्रतिक्रिया गोटे प्रतिकारक भांगी दुई बा अधिक उत्पाद परिणत हुए ताकू विघटन प्रतिक्रिया कहुए। कौन जो गोटे प्रतिकारक भांगी दुई बा अधिक उत्पाद परिणत हुए ताकू विघटन प्रतिक्रिया कहुए।
ବର୍ତ୍ତା এই ବିଘଟନ କ'ଣ ବେଳେବେଳେ କିଛି ଆବଶ୍ୟକ କାରକ ଆବଶ୍ୟକ ଯଦି এই ବିଘଟନ ପ୍ରକ୍ରିୟା ତାପ ପ୍ରୟୋଗ କରିକି ହେଲେ ଯଦି ବିଘଟନ ପ୍ରକ୍ରିୟା ଆମେ ତାପ ପ୍ରୟୋଗ କରି ହେଲେ ତାହାକୁ କ'ଣ କହିବା ତାପୀୟ ବିଘଟନ ଯଦି ବିଘଟନ ପ୍ରକ୍ରିୟା କରିବ ତାପ କରିକି ତାପ ପ୍ରୟୋଗ କରିକି ତାକୁ କ'ଣ କହିବା ତାପୀୟ ବିଘଟନ ତମେ ଏଠି ପ୍ରତିକାର କ'ଣ ସିଏସି ହେଉଛି ତାପଟା ପ୍ରତିକାର ଏଟା ତା କାରକ ଦିଆହେଉଛି ତେଣୁ ସିଏସି ହେଉଛି ଏଇଟା ହେଉଛି ପ୍ରତିକାର ତେଣୁ ଗୋଟିଏ ପ୍ରତିକାର ଦେଲା କ'ଣ ପଲିଥିନ କାର୍ବନ ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍ ଦୁଇଟା ଦେଲା ତେଣୁ ଏଇଟା ହେଉଛି ଦୁଇଟା ଉତ୍ପାଦ ହେଲା ଗୋଟିଏ ପ୍ରତିକାର ଦୁଇଟା ଉତ୍ପାଦ ହେଲା ତାପ ୟୁଜ୍ ହେଉଛି ତେଣୁ ଏହାକୁ କ'ଣ କହିବା ତାପୀୟ ବିଘଟନ ସିଏସି ହେଉଛି ଚୁନାପଥର କୁହନ୍ତି ବା ମାର୍ବଲ ସଂକେତ ମଧ୍ୟ ସିଏସି ହେଉଛି ଚୁନାପଥର କହିପାରିବା ମାର୍ବଲ ମଧ୍ୟ କହିପାରିବା ସିଏସି ତାପ ଦେଲା କାଲସିୟମ ଅକ୍ସାଇଡ୍ ପଲିଥିନ ଦେଲା ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ତେଣୁ ଚୁନାପଥର ଭାଙ୍ଗିଲେ କ'ଣ ଉତ୍ପନ୍ନ ହୁଏ ପଲିଥିନ ଉତ୍ପନ୍ନ ହୁଏ କାର୍ବନ ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍ ବୁଝିହେଲାନି ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ର ସ୍ଫଟିକ ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ FeS ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ ସ୍ଫଟିକ .7H2 ସ୍ଫଟିକ ଜଳୀୟ ସ୍ଫଟିକ ଏଇଟା ହେଉଛି ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ ସ୍ଫଟିକ ତାକୁ ଭାଙ୍ଗିଲେ କ'ଣ ହେବ ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ ଦେବ ଏଇଟା ପ୍ରଥମେ ଭାଙ୍ଗିଲେ ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ ଦେବ କିନ୍ତୁ ଏଇଠି ଅଟକିଯିବ ଆଉ ଟିକେ ଅଧିକ ତାପ ଦେଲେ କ'ଣ ହେବ ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ ଅଧିକ ତାପ ଦେଲେ କ'ଣ ହେରି ଅକ୍ସାଇଡ୍ ସଲଫର ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍ ସଲଫର ଟ୍ରାଇଅକ୍ସାଇଡ୍ ତିନିଟା ଉତ୍ପାଦ ହେଲା ତେଣୁ ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍କୁ ସଲଫେଟ୍ ସ୍ଫଟିକକୁ ଭାଙ୍ଗିଲେ ହେରି ଅକ୍ସାଇଡ୍ ସଲଫର ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍ ସଲଫର ଟ୍ରାଇଅକ୍ସାଇଡ୍ ଉତ୍ପନ୍ନ ହୁଏ ତେଣୁ ତିନିଟା ଉତ୍ପାଦ ହେଲା এইটা ହେଉଛି ଗୋଟେ ତାପୀୟ ବିଘଟନ ତାପୀୟ ହେଉଛି ତାପୀୟ ବିଘଟନ ବା ଖାଲି ବିଘଟନ କହିପାରିବା ତାପୀୟ ବିଘଟନ ମଧ୍ୟ କହିପାରିବା FeSO4 ଦେଖ ରଙ୍ଗ କ'ଣ ସ୍ଫଟିକର ରଙ୍ଗ ହେଉଛି ସବୁଜ କିନ୍ତୁ ଖାଲି ଯଦି ଜଳ ନଥିବ ୟା ରଙ୍ଗ କ'ଣ ହେଇଗଲା ଧଳା ତେଣୁ ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ ଯଦି ତୁମ ଜଳୀୟ ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ ଥିବ ବା ସ୍ଫଟିକ ଥିବ ତାହେଲେ ତାକୁ କ'ଣ କହିବା ତା ରଙ୍ଗ ହେଉଛି ସବୁଜ ଥିବ କିନ୍ତୁ ଯଦି ସେ ଖାଲି ହେଲା ଖାଲି ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍ ଥିବ ଜଳୀୟ ସ୍ଫଟିକ ନଥିବ ତାହେଲେ ତା ରଙ୍ଗ କ'ଣ ଥିବ ଧଳା ତେଣୁ ଫେରସ୍ ସଲଫେଟ୍କୁ ଉତ୍ପନ୍ନ କେଉଁ ଗ୍ୟାସ୍ ବାହାରେ ସଲଫର ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍ ସଲଫର ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍ ଆଉ ଫେରିକ୍ ଅକ୍ସାଇଡ୍ ସେଇଭଳି ଆଉ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ହେଉଛି ଲେଡ୍ ନାଇଟ୍ ତା ରଙ୍ଗ କ'ଣ ଧଳା କୁହାଯାଇଥିଲା ଆଗରୁ ତାପରେ ଲେଡ୍ ନାଇଟ୍ ଧଳା ତାପରେ ଲେଡ୍ ଅକ୍ସାଇଡ୍ ହେବ ତା ରଙ୍ଗ କ'ଣ କହିଥାଏ ହଳଦିଆ ତାପରେ ସୋଡ଼ିୟମ୍ ନା ନାଇଟ୍ରୋଜେନ୍ ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍ କ'ଣ ତା ରଙ୍ଗ ବ୍ରାଉନ୍ ଆଉ ଅକ୍ସିଜେନ୍ ତେଣୁ ଲେଡ୍ ନାଇଟ୍କୁ ଗରମ କଲେ ଲେଡ୍ ଅକ୍ସାଇଡ୍ ନାଇଟ୍ରୋଜେନ୍ ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍ ଆଉ କ'ଣ ହେବ ଅକ୍ସିଜେନ୍ ଉତ୍ପନ୍ନ ଏଇଟା ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ପଡ଼ିବା ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା କ'ଣ ଉଦାହରଣ ସହ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା କ'ଣ ଉଦାହରଣ ସହ ବୁଝାଅ ତାପ ସେଇଭଳିଆ କ'ଣ ହେଇଥାଏ ତାପ ପ୍ରତିକ୍ରିୟା କ'ଣ ତା ତାପ ଉତ୍ପାଦ ପ୍ରତିକ୍ରିୟା ତାପ ଉତ୍ପନ୍ନ ହେଉଥିଲା ତାପ ପ୍ରତିକ୍ରିୟା କ'ଣ ହେବ ତାପ ଆବଶ୍ୟକ ହେଉଥିବ ତେଣୁ A ପ୍ଲସ୍ ତାପ ଦବ B ବା C ଯାହା ଦେଉଛି ଯେଉଁ କୁହାଯାଇଥିଲା ତାପୀୟ ବିଘଟନ ଏଠି ତାପ ୟୁଜ୍ ହେଉଥିଲା ନା ନାହିଁ ବ୍ୟବହାର ହେଉଥିଲା ତେଣୁ ସେଇଟା ଗୋଟେ ତାପ ପ୍ରତିକ୍ରିୟା କୁହାଯାଇପାରିବ ନା ନାହିଁ ତାପୀୟ ବିଘଟନ ଦେଖିଥିବା ତାପୀୟ ବିଘଟନ ଯେଉଁ ଯାଇଥିଲେ ୟା ପୂର୍ବରୁ ଏଇ ତାପୀୟ ବିଘଟନ ଏଠି କ'ଣ ହେଉଥିଲା ତାପ ଦିଆହେଉଥିଲା ନା ନାହିଁ ତେଣୁ ଇଏ ସବୁର ଗୋଟେ କ'ଣ ଉଦାହରଣ ହେବ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟାର ଉଦାହରଣ ତାପ ଶୋଷିତ ହେଉଛି ତାପ ଆବଶ୍ୟକ ହେଉଛି ତେଣୁ ଏଗୁଡ଼ା ହେଉଛି କ'ଣ ତାପୀୟ ବିଘଟନ ଯାହା ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା ସେଇଆ କାରଣ ତାପ ଶୋଷିତ ହେଉଛି ଆବଶ୍ୟକ ହେଉଛି ତେଣୁ ତାପୀୟ ବିଘଟନ ଏକ କ'ଣ ପ୍ରତ୍ୟେକ ତାପୀୟ ବିଘଟନ ଏକ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା ପ୍ରତ୍ୟେକ ତାପୀୟ ବିଘଟନ ଏକ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା ବୁଝିହେଲାନି ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା କ'ଣ କୁହାଯିବ ଡେଫିନେସନ୍ କ'ଣ ଲେଖିବା ସଂଜ୍ଞା କ'ଣ ଲେଖିବା ଯେଉଁ ପ୍ରତିକ୍ରିୟାରେ ଶକ୍ତି ଶୋଷିତ ହୋଇଥାଏ ଶକ୍ତି କ'ଣ ହୋଇଥାଏ ଶୋଷିତ ହୋଇଥାଏ ବା ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ ସେହି ପ୍ରତିକ୍ରିୟାକୁ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା କୁହାଯାଏ ଯେଉଁ ପ୍ରତିକ୍ରିୟାରେ ଶକ୍ତି ଶୋଷିତ ହୋଇଥାଏ ବା ତାପ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ ତାହାକୁ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା କୁହାଯାଏ ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ତାପ ଉତ୍ପାଦ ପ୍ରତିକ୍ରିୟା ତାପ ବାହାରିଥିଲା ଏଠି ତାପ ଶୋଷିତ ହେଉଛି ତେଣୁ ସେଠି ଯଦି ଋଣାତ୍ମକ ହେଲା ଏଠି କ'ଣ ହେବ ନିଶ୍ଚିତ ଧନାତ୍ମକ ତେଣୁ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟାରେ ତାପ ପରିବର୍ତ୍ତନ କ'ଣ ହୋଇଥାଏ ଧନାତ୍ମକ ହୋଇଥାଏ କାରଣ ତାପ ଦେଖ ଟିକେ ନିଜେ ବି ଦେଖିଦିଅ ଟିକେ ଏଇ ଦେଖ ଟିକେ ଏଇ ଦେଖ ଏଇ ଟିକେ ଦେଖ ଏଇ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି ତାପ ଉତ୍ପାଦ ପ୍ରତିକ୍ରିୟାରେ କ'ଣ ହେଲା ତାପ ନିର୍ଗତ ହେଇଥିଲା ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟାରେ କ'ଣ ହେବ ତାପ ଦିଆଯିବ ତାପ ଏଇଠି ତାପ ଦିଆଗଲା 2AgCl ପ୍ଲସ୍ ତାପ Ag ପ୍ଲସ୍ Cl2 ତେଣୁ ଦେଖ ପ୍ରତିକ୍ରିୟାର ତାପ
ଯୁକ୍ତ ତାପ ମିଶି ଉତ୍ପାଦ ତାପ ହେଲା ନାହିଁ, ତେଣୁ ଉତ୍ପାଦ ତାପ ନିଶ୍ଚିତ ପ୍ରତିକ୍ରିୟା ତାପ ଠାରୁ କ'ଣ ହେଲା ଅଧିକା ହେଲା, ତେଣୁ ତାପ ପରିବର୍ତ୍ତନ ନିଶ୍ଚିତ କ'ଣ ହେଇଥାଏ ପଜିଟିଭ୍ ହେବ ନା ନାହିଁ, ତେଣୁ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟାରେ ତାପ ପରିବର୍ତ୍ତନ କ'ଣ ହେଇଥାଏ ଧନାତ୍ମକ ହୋଇଥାଏ, କ'ଣ ହେଇଥାଏ ଧନାତ୍ମକ। এই ଯେଉଁ ଉଦାହରଣ ସବୁ HgCl ସିଲଭର କ୍ଲୋରାଇଡ୍, ତା ରଙ୍ଗ କ'ଣ ଧଳା, ତାପ ଦେଲ ସିଲଭର ବାହାରିଲା ମୌଳିକ ଆଉ କ୍ଲୋରିନ୍ ଗ୍ୟାସ୍, ତେଣୁ କେଉଁ ଗ୍ୟାସ୍ ହେଉଛି କ୍ଲୋରିନ୍ ଗ୍ୟାସ୍ ହେଉଛି, ଆଉ କ'ଣ ହେଉଛି ସିଲଭର, ତା ରଙ୍ଗ କ'ଣ ଧୂସର। ଏଇଟା କେଉଁଠି ବ୍ୟବହାର ହେଉଛି ଯେଉଁ କଳା ଧଳା ଚଷମା ଦେଖିଥିବ, କଳା ଧଳା ଚଷମାରେ ଦେଖିଥିବ ଯେତେ ଅନ୍ଧାର ଥିବ ତୁମେ ଚଷମା ପିନ୍ଧିବ ଧଳା ଦେଖାଉଥିବ, ତୁମେ ପୁରା ଠିକ୍ ଦେଖାଉଥିବ, କିନ୍ତୁ ଟିକେ ଖରାପ ପଳେଇଗଲା ତୁମର ଟିକେ ଖରାପ ପଳେଇଗଲା ଆଖି ପୁରା ଲାଇଟ୍ ପଡ଼ିବ, ଆଖି ଚଷମା ଲାଇଟ୍ ପଡ଼ିଲା, ଲାଇଟ୍ ପଡ଼ିଲେ କ'ଣ ହେବ ସେଇ ଯେଉଁ ଚଷମାରେ ଯଦି HgCl ଥିବ କଳା ଧଳା କ'ଣ ଥାଏ HgCl ଥାଏ, ସିଏ ଭାଙ୍ଗିଯିବ, ତାପରେ କ'ଣ ଏଇଟା ଭାଙ୍ଗିଯିବ Ag ହେଇଯିବ Cl2 ହେଇଯିବ, Ag ହେଇଯିବ Cl2 ହେଇଯିବ, ହେଇଗଲେ ସେଇଟା କ'ଣ ହେଲା Cl2 ହେଇଗଲା ଧୂସର ହେଇଗଲା, ତେଣୁ ଚଷମାଟା ଟିକେ କଳା ପଡ଼ିଯାଏ, ତେଣୁ କଳା ଧଳା ଚଷମା ଏଇଟା ହୁଏ, ଏଇଟା ହେଉଛି HgCl। ସେଇଭଳି ଆଉ ଗୋଟେ ଉଦାହରଣ କ'ଣ ବେରିୟମ୍ ହାଇଡ୍ରକ୍ସାଇଡ୍ ଆମୋନିୟମ୍ କ୍ଲୋରାଇଡ୍, ସେ ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟା କଲେ କ'ଣ ହେବ ବେରିୟମ୍ କ୍ଲୋରାଇଡ୍ ପ୍ଲସ୍ ଆମୋନିଆ ଗ୍ୟାସ୍ ପ୍ଲସ୍ ଜଳ ବାହାରିବ। ଏଇଠି ଦେଖ ତୁମକୁ ଏଠି କେଉଁଠି ଦେଖା ହେଉନି ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା ବୋଲି, କିନ୍ତୁ ଏହା ଏକ ତାପ ଶୋଷୀ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏଇଟା ହେଉଛି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏଇଟା ଏଇଟା କାହିଁକିନା ଏଠି ତାପ ଦେଖା ହେଉନି, କିନ୍ତୁ ଏଇଟା ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା। କେମିତି ଏଇଟା ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା ହେଲା, କିନ୍ତୁ କାରଣ ଆମେ ତାପ ଶୋଷୀ ବା ତାପ ଉପାଧି କେମିତି ନିର୍ଣ୍ଣୟ କରାଯାଏ, ତାପର ପରିବର୍ତ୍ତନ। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖାହେଲା ଏଇ ତିନିଟାର ତାପ ଯୁକ୍ତ ଇଏର ତାପ, ବୁଝିହେଲାନି, ଯେତେବେଳେ ଉତ୍ପାଦ ତାପ ଫେଡ଼ାଣ ପ୍ରତିକ୍ରିୟାର ତାପ ଫେଡ଼ିଦେଲା ଧନାତ୍ମକ ହେଉଛି, ତେଣୁ ନିଶ୍ଚିତ କିଛି ତାପ ଦିଆହେଇଥିବ ନା ନାହିଁ, ତେଣୁ ଏଇଟା ହେଉଛି କ'ଣ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଏକ କ'ଣ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା ହେଉଛି କ'ଣ ଏକ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ତେଣୁ ଏଇଠି ଯେଉଁ ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ବେରିୟମ୍ କ୍ଲୋରାଇଡ୍ ଆମୋନିଆ ଗ୍ୟାସ୍, ତେଣୁ ଏଠି କ'ଣ ବାହାରୁଛି ଆମୋନିଆ ଗ୍ୟାସ୍ ବାହାରୁଛି। এই ଆମୋନିଆ ଗ୍ୟାସ୍ ଗୋଟେ ଦୁର୍ଗନ୍ଧ ମଳ ଗନ୍ଧ ଯେଉଁ ହୁଏ ତାର ଗନ୍ଧ ଯାଏ ଆମୋନିଆ ଗ୍ୟାସ୍ ଗନ୍ଧ ଯାଏ, ତେଣୁ ଆମୋନିଆ ଗ୍ୟାସ୍ ଚିହ୍ନିବ ଏଇ କଲର୍ର ଦୁର୍ଗନ୍ଧ ବେରିୟମ୍ ହାଇଡ୍ରୋକ୍ସାଇଡ୍ ଆମୋନିୟମ୍ କ୍ଲୋରାଇଡ୍। ଅର୍ଥାৎ ସେ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ସିଲଭର ବ୍ରୋମାଇଡ୍ ଫଟୋ ଲୋକ ତାପ ଦେନ Ag ପ୍ଲସ୍ Br, ଇଏ ଯେଉଁଭଳିଆ ଇଏ ସେଇଭଳିଆ। এইটা HgBrକୁ କେଉଁଠି ବ୍ୟବହାର ଫଟୋଗ୍ରାଫିରେ ବ୍ୟବହୃତ ହୁଏ, ଯେଉଁ ହେଲା ଫଟୋ ଉଠାଯାଏ ସେଇଟାରେ ସିଲଭର ବ୍ରୋମାଇଡ୍କୁ ବ୍ୟବହୃତ ହୁଏ। এটা ମଧ୍ୟ ତାପ ଶୋଷୀ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ବର୍ତ୍ତମାନ ପଡ଼ିବା ବିସ୍ତାରଣ ପ୍ରତିକ୍ରିୟା କ'ଣ, ଉଦାହରଣ ସବୁ ବିସ୍ତାରଣ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ଏ ଗୋଟେ ମୌଳିକ BC ଗୋଟେ ଯୌଗିକ, ଏ ଗୋଟେ ମୌଳିକ BC ଗୋଟେ ଯୌଗିକ, ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟା କଲା କ'ଣ ହେଲା Bକୁ ଉଠେଇଦେଲା A, ଉଠେଇକି ବସିଗଲା A, ତେଣୁ ହେଇଗଲା ଯୌଗିକ Ac ପ୍ଲସ୍ B। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ BC ଯୌଗିକରୁ ଏଇ Bକୁ ଏ ମୌଳିକ ଉଠେଇ ଦେଇଛି ନା ନାହିଁ, ଅର୍ଥାତ୍ Bକୁ କ'ଣ କରୁଛି ଅପସାରିତ କରୁଛି, ତେଣୁ ବିସ୍ଥାପିତ କରୁଛି, ତେଣୁ ଏଇଟା କ'ଣ କୁହନ୍ତି ବିସ୍ଥାପନ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ତେଣୁ ବିସ୍ଥାପନ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଯେଉଁ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଏକ ମୌଳିକ କୌଣସି ଏକ ଯୌଗିକରୁ ଏକ ମୌଳିକକୁ ଅପସାରଣ କରେ, ସେହି ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟାକୁ ବିସ୍ଥାପନ ପ୍ରତିକ୍ରିୟା କୁହାଯାଏ, ବୁଝିହେଲାନି। ଯେଉଁ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଏକ ମୌଳିକ ଯୌଗିକରୁ ଏକ ମୌଳିକ ଅପସାରଣ କରେ ଏବଂ ସେହି ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟା କ'ଣ କରେ ବିସ୍ଥାପନ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ଜିଙ୍କ୍ କପର ସଲଫେଟ୍, ଏଇଠି କପର ଅଛି ଏଠି ଜିଙ୍କ୍ ଅଛି, କପର ଠାରୁ ଜିଙ୍କ୍ ଅତ୍ୟଧିକ ପ୍ରତିକ୍ରିୟାଶୀଳ, ତେଣୁ ଜିଙ୍କ୍ କ'ଣ କରିବା କପରକୁ ଉଠାଇଦେବ, ଜିଙ୍କ୍ ବସିଲା, ତେଣୁ ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍ ହେଇଗଲା ପ୍ଲସ୍ କପର, ତେଣୁ ଏଇଟା ହେଉଛି କ'ଣ ବିସ୍ଥାପନ ପ୍ରତିକ୍ରିୟା। କପରକୁ ବିସ୍ଥାପିତ କଲା ତେଣୁ ଏକ ବିସ୍ଥାପନ ପ୍ରତିକ୍ରିୟା, ସେଇଟା Fe ପ୍ଲସ୍ CuSO4 FeSO ପ୍ଲସ୍ Cକୁ ଉଠାଇଦେଲା Fe, ତେଣୁ FeSO ପ୍ଲସ୍ C। କିନ୍ତୁ ତୁମେ କହିପାରିବନି ଏଇ ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଏପଟ ହେବ ବୋଲି, କାରଣ କପର ଜିଙ୍କ୍ ଭିତରେ ଜିଙ୍କ୍ ପ୍ରତିକ୍ରିୟାଶୀଳ, ତେଣୁ ଜିଙ୍କ୍ କପର ଉଠାଇ ପାରିବ, କପର କିନ୍ତୁ ଜିଙ୍କ୍କୁ ଉଠାଇ ପାରିବ ନାହିଁ। क्वेश्चन परीक्षा बेला पड़े जिंक अफ कपर जिंक SO4 कपर ट्रू और फॉल्स, एटा ट्रू, किंतु पड़ो जिंक SO4 प्लस कपर गिव्स जिंक प्लस कपर ट्रूटा फॉल्स, फॉल्स निश्चित हम, तेना यहाँ हूँ प्रतिक्रिया। कौन कपर सल्फेट रंग नील, फेरस सल्फेट रंग कौन सबुज कही कि धला, ये हूँ सबुज कौन कहला दिया ओरिजिनल रंग सबुज, कपर हूँ कौन कलर बादाम लेट, धला कपर क्लोराइड कौन रंग सबुज लेट रंग ही ना, ये हूँ उदाहरण। बर्तमान पढ़िया कौन द्वैत विस्थापन, द्वैत विस्थापन कौन उदाहरण सब बुझा।
विस्तार प्रतिक्रिया थिला गोटे मौलिक थिला आ गोटे यौगिक थिला द्वैत विस्तार कौन दुईटा यौगिक सेठी गोटे मौलिक गोटे यौगिक गोटे मौलिक कौन कर अपसारण करा रिप्लेस करा एटी कौन कर दी जन रिप्लेस कर ए अच्छी एटी सी अच्छी तेन कौन है ए सी परस्पर को रिप्लेस कला तेन ए जगार सी बसीगला सी जगार ए बसीगला तेन परस्पर को आयन विनिमय है ना नहीं रिप्लेस कला ना नहीं विस्थापित है तेन कौन कह विस्थापित तेन कौन कह जो रासायनिक प्रतिक्रिया दुई प्रतिकारक मध्य आयन विनिमय होता है दुई प्रतिकार मध्य आयन विनिमय ये गोटे प्रतिकार ये गोटे प्रतिकार ये ए आ परस्पर आयन का विनिमय होता है से प्रतिक्रिया को द्वैत विस्थापन कहुए जो रासायनिक प्रतिक्रिया दुई प्रतिकारक मध्य आयन विनिमय होता है से प्रतिक्रिया को द्वैत विस्थापन कहुए उदाहरण देखिए सोडियम सल्फेट एक्वेस जलीय द्रवण बेरियम क्लोराइड जलीय द्रवण नेल बेरियम सल्फेट नब आ कौन सोडियम क्लोराइड उत्पन्न हम देख ये जो तीर चिन्ह तौक देखी ना नहीं एटा अवक्षेप एटा कौन अवक्षेप तल गुड़ा रही अवक्षेप प्रतिक्रिया आ गए अवक्षेप प्रतिक्रिया आगुरी जाइला आ गए अवक्षेप छाड़ तेन सोडियम सल्फेट प्लस बेरियम क्लोराइड तेना अवक्षेप प्रतिक्रिया यहाँ हूँ कौन कहे अवक्षेप प्रतिक्रिया आ गए कौटा होता पोटासियम आयोडाइड सहित रासायनिक प्रतिक्रिया करथिला कौन सोडियम लेड नाइट्रेट को सोडियम पोटासियम आयोडाइड रासायनिक प्रतिक्रिया करथिला लेड आयोडाइड अवक्षेप होता ना सेटा गोटे अवक्षेप दीटा अवक्षेप वही बता पड़ा गोटे लेड आयोडाइड गोटे अवक्षेप होता ये कौन बेरियम सल्फेट गोटे अवक्षेप है सेटा हलदिया था एटा कौन अच्छे धड़ा बेरियम सल्फेट अवक्षेप बुझेगा नहीं एटा अवक्षेप प्रतिक्रिया इंपोर्टाट बर्तमान से बर्तमान अवक्षेपण प्रतिक्रिया कौन जो प्रतिक्रिया अवक्षेप सृष्टि हुए अवक्षेपण प्रतिक्रिया कहुए यहाँ उदाहरण नहीं पार आ गए उदाहरण तो लेड नाइट्रेट सहित पोटासियम आयोडाइड सहित यहाँ गोटे अवक्षेपण प्रतिक्रिया दुईटा उदाहरण प्रतिक्रिया अवक्षेपण प्रतिक्रिया बुझेगा नहीं बर्तमान पढ़ा जारण और विजारण पार्थक्य दशा परीक्षा पड़े खाली जारण कौन परीक्षा पड़े उदाहरण दे क्वेश्चन भी अच्छी बर्तमान देखिए जारण कौन जारण माने कौन जारित हवा अर्थात ऑक्सीजन विनियोग श्वसन ऑक्सीजन विनियोग जाण कहते ना नहीं खाद्यर जारण अर्थात खाद्यर जारण माने कौन खाद्य ऑक्सीजन विनियोग हम खाद्य ऑक्सीजन को व्यवहृत हम तेल से जारण तेल बर्तमान देख कौन जाण प्रतिक्रिया क्या कहुए जो प्रतिक्रिया ऑक्सीजन कौन जारण जदि एक रासायनिक प्रतिक्रिया पदार्थ ऑक्सीजन संयोग हुए क्या जाण प्रतिक्रिया कहुए जदि एक रासायनिक प्रतिक्रिया पदार्थ ऑक्सीजन संयोग हुए कि गोटे कौन हाइड्रोजन विजोग घटे कि गोटे कौन इलेक्ट्रॉन विजोग घटे से ही पदार्थर जारण होती कहुए जारण कौन केमी कहुए केत पदार्थ जारण हो कहुए यहाँ कपर तादर ऑक्सीजन ना केला कपर ऑक्साइड तेन कपर ऑक्सीजन संयोग है तेन या जारण कहीपर आउ कौन हो देख से जाण कह बा हाइड्रोजन विजोग घटे हाइड्रोजन विजोग घटे देख केमी HCl देखिपार ना नहीं HCl यही प्रतिक्रिया देख मैग्नेशियम ऑक्साइड प्लस हाइड्रोजन क्लोराइड मैग्नेशियम क्लोराइड H2OCl देख लो HCl रु हाइड्रोजन बाहर क्लोरीन होना तेन एटा गोटे कौन जारण एटा कौन जारण तेणु हाइड्रोजन बाहर बा ऑक्सीजन संयुक्त हम ताकू कौन कहीपर जारण आ गए कौन लिखी इलेक्ट्रॉन विजोग देख ये जो कपर या ऑक्सीजन ऑक्सीडेशन नंबर के 0 कपर पूरा परमाणु था परमाणु हिसाब से चार्ज के 0 बर्तमान यही कपर उपर चार्ज के +2 है ना तेणु चार्ज +2 हो दुटा इलेक्ट्रॉन बाहरी तेणु कही इलेक्ट्रॉन विजोग हो तेणु यहाँ कौन कह जारण तेणु जाण कथा हम जदि एक जैविक बा मौलिक बा एक पदार्थ ऑक्सीजन संयुक्त है जारण कह हाइड्रोजन बाहर से यौगिक तार भी जारण हो कार जारण हो HCl जारण हो क्लोरीन जारण होनी तार हाइड्रोजन क्लोराइड जारण है कौन कहीपर ऑक्सीडेशन नंबरटा कौन हो शून्य बढ़ ये द्वितात्मक बा कौन इलेक्ट्रॉन विजोग घटी 0 रु इलेक्ट्रॉन जी प्रोटॉन जी इलेक्ट्रॉन जी बर्तमान ये कौन है इलेक्ट्रॉन दुटा बाहरी गला तेनाली C+2 तेना यहाँ कौन कह जारण बुझेगा नहीं बर्तमान आसला विजारण उल्टा विजारणटा हूँ कौन तार उल्टा
एठी कौन कहवा हाइड्रोजन संयुक्त होइतिबो कौन प्रतिक्रिया हाइड्रोजन संयुक्त होती ऑक्सीजन संयुक्त ये कौन होता हाइड्रोजन संयुक्त होती जदि हाइड्रोजन संयुक्त देखिए ऑक्सीजन विजोग घटी कि इलेक्ट्रॉन संयोग घटी था कौन कहवा विजारण होइछि बोली कह कौन कहवा पदार्थर विजारण विजारण होइछि बोली कह जाए कौन कह पदार्थर विजारण होइछि बोली कह जाए कपर ऑक्साइड अच्छे ऑक्सीजन संयुक्त होइछि कपर होगा तेना यहाँ कौन है ऑक्सीजन बाहरी गला ना नहीं ऑक्सीजन विजोग तेना यहाँ जारण है विजारण है आउ गोटे कौन है आउ गोटे उदाहरण देखिपार ये जो कपर ऊपर चार्ज ऑक्साइड कपर ऑक्साइड मान कपर ऊपर चार्ज कौन अच्छे +2 बर्तमान 0 हो गला तेना इलेक्ट्रॉन संयुक्त है ना नहीं तेना मत विजारण कह बुझेगा तो हाइड्रोजन देख हाइड्रोजन थिला एटा ऑक्सीजन है छाड़ यहाँ हूँ कौन है जारण हाइड्रोजन ऑक्सीजन है जारण है कौन कह जारण यहाँ विजारण एटा जारण तेणु बर्तमान जारण देखले विजारण देख तेणु गोटे प्रतिक्रिया जारण खाली हो पारे बा दीटा जारण विजारण एका संगे होता पारे एक रासायनिक प्रतिक्रिया उभय जारण विजारण होते जारण विजारण प्रतिक्रिया कहे मैग्नेशियम ऑक्साइड मैग्नेशियम क्लोराइड है ऑक्सीजन थे ऑक्सीजन बाहरी गला तेणु यहाँ कौन कह विजारण बर्तमान HCl है हाइड्रोजन विजोग है तेना कौन कह जारण यहाँ सब उदाहरण देखल ना बर्तमान पढ़ा संख्याकरण संख्याकरण तुम आगुरी देखीच कौन सब लुहार कलना किए देखीच सुना रूपा तो पिंधि पूरा रूपा चिकचिक पिंधि कि दिन पर कला हो देखिए ना नहीं रूपा पिंधि कि दिन पर कला हो नील कलर हो तंबा पात्र देखिए तंबा पात्र कि दिन सबुज कलर हो देखिछ ना युवाक हूँ कौन संख्याकरण संख्याकरण क्षरण हवा नष्ट हवा लुहार यदि कल नागिगला लगिदा तो बाड़े देना लुहाटा कलना झड़ी जाए ना से लुहा नष्ट है ना ताको कौन कह क्षरण नष्ट है यहाँ हूँ संख्याकरण संख्याकरण कौन एक धातु ताकू घेरी रही उपादान यथा जदि गोटे धातु अच्छे लुहा अच्छे जलिया वायुमंडल पकईदेव जलिया घेरी रही अम्ल कि अम्ल सहित रासायनिक विद्या करे सत धातुटी धीरे धीरे क्षय हुए यह संख्याकरण कहुए आउ थे एक धातु ताकू घी रही उपादान यथा जलवाष्प कि अम्ल से रासायनिक क्रिया करे से धातुटी धीरे धीरे क्षय हुए यह संख्याकरण कहुए उदाहरण लुहा लुहा जलवाष्प आसले कलिंग खाए लुहार कलिंग तेणु लुहा एटा धातु ये क्या संस्पर्श जलवाष्प कलिंग लगिगला तेणु यहाँ हूँ संख्याकरण सिल्भर ऊपर कला आस्तरण तंबा ऊपर सबुज आस्तरण ये हूँ गोटे कौन युवाक सब संख्याकरण नष्ट हो धोब सफा कर नष्ट होना से रूपा से लुहा नष्ट होगा ना ये कौन कह संख्याकरण कहुए बर्तमान आसवा आउ गोटे जिन सड़ा गंध हो जाए खाद्य रखिदेला आज काली पचि जाऊँ ना नहीं गंध हो ना से हूँ सड़ा गंध जो पचिजा से हूँ सड़ा अवस्था सड़ा अवस्था कौन खाद्य पदार्थ पचिजा को सड़ा अवस्था कहुए सड़ा अवस्था मैंने कौन खाद्य पदार्थ पचिजा को सड़ा अवस्था खराब हो सड़ा अवस्था कहुए खाद्यर जारण है सड़ा अवस्था ये सारा सड़ा अवस्था हो कहीं पेट भर जो खाद्य जाऊँगा कौन श्वसन प्रक्रिया हूँ पचु भर पचुने कौन हम जारण होटा हूँ सड़ा अवस्था कि पची खाद्य परिवर्तन होती कौन न्यूट्रिशन सब पाँच से पचा है खाद्य भल आम देहपाई भल खाद्य किंतु सब सड़ा कि बाहर पकईदेव से अणुजीव मैंने खाईदे से हूँ पचिगला से लाभ नहीं क्षति होगा खाद्यर जारण है सड़ा अवस्था से सड़ा अवस्था आउ कौन सड़ा जो बर्तमान सड़ा अवस्था किमी अटके सड़ा को किमी अटके तुम खाद्य को अटक फ्रिज पूरे दिन रखी दूच ना सड़ा अवस्था खाद्य को बेदी रखापी कौन अच्छे फ्रिज अच्छी रखीदेल अणुजीव पशि पारे ठंडा रहा सब तेणु खाद्य रहा बहुत दिन आउ कि बाट आगुरी कौन फ्रिज था कि आगुरी कौन करूँ कि रखुले तेल पूरे धर जो देखी आचार तेल सोर्ष तेल पुराती कहीं जानच तो आचार तैयारी करने सोर्ष तेल पुराती जमी से पचि न जाए से सोर्ष तेल पुराती एवं कौन कर कौन कहते ना हूँ एसिटिक एसिड भिनेगार पकई दौर न पचापी ठीक ना नहीं तेणु सी हूँ अटक पचिया तेणु से गुड़ा हूँ कौन पति जार ये जो फ्रिज रखिदेल सोर्ष तेल बुड़ेदेल चीनी बुड़े रखिल हूँ भिनेगार रखिदेल
এইগুଡ଼ା ହେଉଛି ଗୋଟେ କ'ଣ ପ୍ରତିଜାରକ। ତାହେଲେ ପ୍ରତିଜାରକ କ'ଣ ଯେଉଁ ପଦାର୍ଥ ଖାଦ୍ୟର ଜାରଣକୁ ନିରୋଧ କରେ ତାହାକୁ ପ୍ରତିଜାରକ କୁହାଯାଏ। ଅର୍ଥାତ୍ ଯିଏ ପଚେଇବାରୁ ଅଟକାଏ ବା ଜାରଣକୁ ଯିଏ ଅଟକାଏ ସେଟାକୁ କ'ଣ କୁହନ୍ତି ପ୍ରତିଜାରକ। ଯେଉଁ ପଦାର୍ଥ ଖାଦ୍ୟର ଜାରଣକୁ ନିରୋଧ କରେ, ଖାଦ୍ୟର ଜାରଣକୁ ନିରୋଧ କରେ ତାହାକୁ ପ୍ରତିଜାରକ କୁହାଯାଏ। ଆଉ କିଏ ଯେଉଁ ଚିପ୍ସ ଖାଉଛ, ଖାଇତେ ଦେଉ ଚିପ୍ସ, ସେଇଗୁଡ଼ା ଦେଖିଥିବ, ସେଇଗୁଡ଼ାରେ କ'ଣ ତା ଭିତରେ ଫୁଲିକି ରହିଥାଏ ଦେଖିଥିବ ନା, ତାକୁ କିଛି ଗ୍ୟାସ୍ ଥାଏ ନା, ସେ ଗ୍ୟାସ୍ଟା କ'ଣ ନାଇଟ୍ରୋଜେନ୍ ଗ୍ୟାସ୍। କାହିଁକି ସେ ଗ୍ୟାସ୍ ଫୁଲିକି ରହିଥାଏ, ତା ଭିତରେ କିଛି ଗ୍ୟାସ୍ ଥାଏ, ସେ କି ଗ୍ୟାସ୍ ଥାଏ ନାଇଟ୍ରୋଜେନ୍ ଗ୍ୟାସ୍ ରଖିଦେଲେ ସେ ଚିପ୍ସ ଗୁଡ଼ା ଖରାପ ହେବନି, ସେଦିନ ହେଲେ ସେଟା ଫୁଲିକି ରହିଥାଏ। ଯେଉଁଗୁଡ଼ା ତେଣୁ ଏବେ ଦେଖିବ ଯେଉଁଗୁଡ଼ାକ ଚିପ୍ସ ଆଣିବ ଯଦି ସେ ଫଳଟା ଫୁଲିକି ନ ରହିଥିବ ତାକୁ ଆଣିବନି, ତାମାନେ କ'ଣ ସେଠି ଗ୍ୟାସ୍ ବାହାରି ତାମାନେ ସେ ଜିନିଷ ଖରାପ ହେଇଯିବ, ତାକୁ ଆଣିବନି ଦେବେ। ଏଇଟା ହେଉଛି ସଳାବସ୍ଥା। ବର୍ତ୍ତମାନ ବିଷୟ ସରିଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର୍ ମୁଁ ଦେଉଛି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ତମେ କରିବ। ଏଇ ଦେଖ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଟା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କର, ଦେଖ ନିଜେ ବର୍ତ୍ତମାନ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କରିବ। କାନ୍ଥରେ ଚୂନ ମାରିଲେ ଡ୍ୟାସ୍ ଗ୍ୟାସ୍ ସଂସ୍ପର୍ଶ ଆସି ଧଳା ହୁଏ। ଏ କାନ୍ଥରେ ଚୂନ ମାରିଲେ ଡ୍ୟାସ୍ ଗ୍ୟାସ୍ ସଂସ୍ପର୍ଶ ଆସି ଧଳା ହୁଏ। ଚୂନ ମାନେ ଏଠି କେଉଁ ଚୂନଟା କହୁଛି? ଚୂନ ପାଣି। କାନ୍ଥରେ କ'ଣ ଚୂନ ଡାଇରେକ୍ଟ ମାରି ହୁଏ କି? ଚୂନ ପାଣି ମରାଯାଏ। ସେ କ'ଣ ହୁଏ? କେଉଁ ଗ୍ୟାସ୍? ସେଇ ବହିରେ ଟିକେ ଖୋଜିବ, କାର୍ବନ ଡାଇଅକ୍ସାଇଡ୍ ଅଛି ତାକୁ ମାନେ। ଏଇ ଧଳା ପଦାର୍ଥ ସଂକେତ କ'ଣ? ଯେଉଁ ଚୂନ ଧଳା ହୁଏ, ଧଳା ହେଲା ସେ ସଂକେତ କ'ଣ ଦେଖିବ। ଏଇଟା କ'ଣ ଉତ୍ତର ପରେ ଦେଇଛି, ତମେ ଦେଖିବ। ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଢ଼ିବ, କରିବ। ଆଉ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍, ଏଇଟା ହେଲା କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଯେତେବେଳକୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଏତେ ଲେଖିବ କରିବ ଆଉ। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଉଛି, ଦେଖ ଏଇଟା ପ୍ରଶ୍ନ 2, ପ୍ରଶ୍ନ 3। ପ୍ରଶ୍ନ କସ୍ତମ ଖସ୍ତମ ସହିତ ମିଳେଇବ, ବୁଝିହେଲା ନାହିଁ? ଏଇଟା ଦେଇଦେମି, ତୁମେ ନିଜେ କରିବ। ତା ଉତ୍ତର ଇତ ଆସିଲା, ତାପରେ କରିସାରିଲା ପରେ ଏଇଟା କରିବ। ଆଗେ ଇଏ କରିବ ଉତ୍ତର। ପ୍ରଶ୍ନ 2ର ଉତ୍ତର ଇଏ ସବୁ, ପ୍ରଶ୍ନ 3ର ଉତ୍ତର ଇଏ ସବୁ। ଏଇ ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନ 3 କସ୍ତମ ଖସ୍ତମ ଉତ୍ତର ଏଇଟା, ଆଉ ଯେଉଁ ଦେଶ କ'ଣ ଉତ୍ତର ହେଉଛି ଏଇଟା, ବୁଝିହେଲାନି? ସେଇଭଳିଆ ଆଉ ଗୋଟେ କସ୍ତମ ଖସ୍ତମ ନିଜେ କରିବ। ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଏଟାକୁ ମଧ୍ୟ କରିବ। ଏତିକି କରିଦେଲେ ବିଷୟଟା ତୁମର ହେଇଗଲା। ଦେଖ ଏବେ କରିପାରିବ। ତେଣୁ ଏଇ ବିଷୟଟି ସରିଗଲା। ତୁମେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିପାରିବ ଚ୍ୟାନେଲ୍।